जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 6:45 हो गए हवय अउ हमन जात हवन घूमे ला गार्डन, अपू गार्डन जात हवन अउ तैयार हो गए हवन। एती बर मम्मी अउ नन्हे, एती बर लल्ला, परी पता नहीं कहाँ चल दे हे, एती छोटे हे। अउ मम्मी ला डॉक्टर के पास भी लेके जाना है, त पहले डॉक्टर के पास जाबो, फिर ओती बोले रिटर्न आबो, त अपू गार्डन म आबो। समय रही त आहू। समय नहीं रही त नहीं जावन। टाइम रही त जाबो अपू गार्डन, नहीं तो फिर नहीं जान। पहले, सबसे पहले डॉक्टर के पास। त चलो चलथन, ओकर बाद रास्ता में आप मन से मिलबो। अरे संगवारी हो, अभी हमन सीएसबी चौक पहुंच गए हवन, है ना बच्चा? ए बच्चा मोर पास है, दिखात हवन सीएसबी चौक ला आप मन ला। ए दे देखो, मस्त मस्त बने बने हे चित्र। ए दे देखो, ए दे संगवारी, हमन आगे हैं गार्डन मा, अउ परी ले हे दे अपन बर बुढ़ी बाल, है ना? कैंडी का। बुढ़ी बाल ले, बुढ़ी बाल, है ना? नन्हे, झूला तरफ जाबो। परी कहत झूला तरफ, त चला अब झूला तरफ चलथन। यही झूला। त एदे संगवारी, एती बर ट्रेन हेवय, अउ एती बर हे बड़े से कछुआ हे। हमन आगे हन अपू गार्डन के अंदर, छोटी चलत हे आगे आगे। अउ एदे संगवारी हो, एती बर हेवय झूला, बच्चा मन के पूरा। अउ एती बर सब फोटो वोटो खिंचाए गे हे। एक खावत फाड़ फोड़ेन के बाकायदा। नहीं, पूरा मत निकाल पन्नी साथ, पन्नी में रहन दे, नहीं तोर हाथ गंदा हो जाए, चिप चिप करही। संगवारी हो, गार्डन में आएन त मोर सहेली मिल गई, मतलब स्कूल फ्रेंड है। ए दे, एक झन होती है, लेकिन वो कैमरा में नहीं आना चाहत है, त ओला नहीं लात हव, एला बस लात हव। त चला, अब थोड़ा सा फोटो वोटो खिंचा लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। और ट्रेन भी एती स्टार्ट हो गए हवय। ए दे। बैठूंगा क्या? ओ, the train देखो, चला। ढोलकपुर जंक्शन है ना? त संगवारी, फोटो वोटो खिंचा डरेन अउ अभी जाथन परी अउ लल्ला ला हमन ह झूला झुलाए बर। त चला चलथन, ओमन आगे आगे जात हे। परी अपन चप्पल ला निकाल दे, काहे कि मेरे बालू बालू ने रेती रेती, त पैर में फंसथे, तेखर ले निकाल दिए हे। कौन सा दे ऊपर? त एदे मन ला झूला मिल गए। अउ कैसे ब्लर आ जावत हे बार बार। अरे मन झूलत हे दे झूला। परी कोई झूलैया नहीं, परी ल भी झुला देवा। आ परी झुलाए बर। त चला। हाँ, ले, थोड़ा धीरे धीरे ना। मेरे को मत करना ना। धीरे धीरे। जोर से मत करबे तो फेंका जाथे गए फिर। हाँ, ये तो मोर चाचा नानू बेटी, नानू बेटी कहा देखा। मजा आ गे। त एदे परी अउ लल्ला दोनों झन गए हे घिसल पट्टी मा घिसले बर। आओ ना जल्दी से, साइड हो जाओ, लोग आ रहे हैं। क्या पता इसमें ऐसा है। बच्चे लोग के लिए ठीक है, अब बड़े लोग के पैर फंसेगा। आ जाओ बेटा, आ जाओ। लल्ला। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, मैं खड़ी हूँ अब। हाँ, गोद में लेके आ। चलो, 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 चलो। छोड़ ना बेटा उसको, छोड़। छोड़ दे तू, छोड़। देखना बेटा, पैर फंस रहा है। झूला झूलोगे, झूल लो। आ जाओ पहले, जल्दी आओ, उन लोग भी आएंगे। आ जाओ लाला, जल्दी आ। बेटा देख के। ए मन अच्छा से फिसलत नहीं, फिसलन नहीं ज्यादा। चलो तो देवा गड़गड़ा वाले मा। हाँ, तो कोई बात नहीं है, तो छोटी जाथे घिसल पट्टी घिसल। हाँ, जा ना, तू जा, ओकर पीछे पीछे जा। जा, ओकर पीछे पीछे। रुक जा, पहले छोटी मौसी जान दे, फिर जावे। हाँ, ट्रेन में। नानू, ये ज्यादा खींचा नहीं लगा था। नानू। ले ना, ना जल्दी। माता ना बाबू, मेरा मार दूंगी। ये दो वाले में जाही हुआ, लेकिन बीच बीच में टूटे हुआ वाले के। वो लगिस हे ना, लेकिन लगिस हे कि नहीं? नहीं लगी। हाँ। त ये संगवारी हो, झूला कति ले आ गे अउ परी लल्ला मन चल दिए हवय। ओमन ह शायद ट्रेन म बइठे ला, अउ हमन जाथन एती बर टहले बर थोड़ा, अउ एती बर हवय ना, ओई डहर जाथन। त चला चलथन, आजा। मस्त लगथे, लेकिन जब हमन के ऑफिस के छुट्टी रहे ना, त सब सहेली वहेली करके इहें आवन, अउ कोखरो बर्थडे वर्डे रहे ना, तभो मस्त इहें आके बर्थडे सेलिब्रेट वगैरह करन, है ना। अउ झरना वरना नहीं चलत हे, लेकिन झरना वरना चलथे ना, पानी फुहारा वाले, त अउ ज्यादा मजा आथे, मस्त ठंडा ठंडा अउ लगथे। चलो चलथन। चलो संगवारी हो, मैं आप मन ला स्विमिंग पूल हे तेती बर लेके जात हवं। संडे को सब आथे यहाँ नहाए बर गर्मी के दिन म, अउ बाकी दिन शायद नहीं खुले करे, बस संडे को खुलथे। तो चला मैं दिखात हवं आप मन ला, मस्त चलत हे। देखो दे भरात हे पानी। वो पूरा भर जाही ना, ओकर बाद फिर गिरही मस्त। पूरा भरही देखा। मैं तो वेट करत हूँ ओकर भरे के। वो देख, ठो गिर गए, अब वो गिरही, ए दे। जब नहाए ला आबे ना, त अइसने गिरथे, तो जोर से लगथे पानी में पूरा। मस्त दे। ए दे देखा, एहू डहर हे मस्त, ए दे स्विमिंग पूल नहाए बर। ए दे पूरा एम पानी भरे रहिथे। कल भरे रहिस होही, कल संडे रहिस हे ना त। देखा मस्त दिखत हे। संगवारी ओती बर हेवय। आय? कौन सा गाँव है? अउ ए हा ए गुड्डा, मतलब मंकी ए हा, अउ हा मोटू ए, मोटू पतलू म के मोटू। छोटे पतलू। ए, ए सबसे बड़े मंकी ए, मंकी बंदर ए। ए, ए, ढोलकपुर जाबे? तोर ट्रेन छूट गे, जा ढोलकपुर वाले, जा, जा, जा। तोर दीदी भैया मन गे हेवय। जा ना। ओ दे ढोलकपुर म, ढोलकपुर जंक्शन हे, ओमा ट्रेन हवे, दे रुकने वाला हे, ओखर ट्रेन आगे हेवय। चला मैं दिखात हूँ आप मन ला। ए दे, रुक गे ओखर ट्रेन ह। अब उतरही मन ह दे। ए दे। आजा परी। एती परी। नन्हे। ए दे नन्हे, देखा कैसे कछुआ में बैठे हे। ए, कछुआ के मुंडी में बैठे रे, मारी कछुआ एला। छोटी के दोस्त हे, ओकर मितान। हाँ, छोटी। ए दे, देखो, छोटी के मितान ला। खड़े हो तो ओकर बगल में देखा फोटो के लिए। हाँ, ठीक। त संगवारी हो, अब जाथन, 8 बज गे, अब हमन जाथन घर। हाँ, पड़ गे हमन। आओ। एक झन अउ मितान मिल गे थे, पेड़ वाले। ये मोर दोस्त है। हाँ, मेर मस्त फोटो खिंचाही त एक नंबर आही, छोटी खिंचाबो। आय? रुक जा। संगवारी हो, हमन सोचे रहेन कि घर जाबो कहिके, लेकिन घर जाए ले मिलत हे। परी लल्ला अउ चल दे झूला झूले बर। मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। ओ दे देखा परी, हाथी में मत बैठ परी, हाथी में गिर जाएगी। नो। उसमें गिर जाएगी बेटा। चले लगे से उनके गाड़ी। परी। हाँ। बाय बेटा। बाय बेटा। ये। Bye, bye, bye. Bye. Bye खत वाला। कामा बैठे लल्ला? ले, पकड़, एला पकड़, एला पकड़, पकड़। हाँ, ए पर भी पकड़ ले, एहू पकड़ ले। हाँ, ये झूल लगे झूल, कदम के वो, नन्ही जा। ए, आप जाने से नन्ही झूला झूला भाई। ये दे, ये दे, ये दे, ये दे। धकरस, धकरस, धकरस। थकलस, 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 धकलस, धकलस, धकलस। कतका टाइम ले ओकर गाड़ी चलही हो? त एदे नन्हे झूलत हे झूला, कैसे बैठे देखत हो मस्त। अउ नन्हे मजा आथे, आय? ए बाबू, छोड़ थोड़ा सा। त एदे लल्ला झूलत हे, नन्हे सो गे रिहिस हे। मत छुए ला। अरे मत छुआ। हाँ, वो दे, वो दे, वो दे, दे। ए ला झूलन दे, जा। ए, थोड़ा कन। ले बैठ जा तहीं थोड़ा सा। तहाँ पारी, ठीक? चल झूला। हाँ, वही झूला, झूला। अउ दूर खिसक जाबे, लाग दी तो भाग, दूर हो, थोड़ा दूर हो। तै छोड़, तै भाग, लाग दी तो भाग ता। चल खिसक, मैं झूला। नहीं बेटा, गिर जाही। त ए मन ह झूलत हे भालू के हाथ म। ए भालू हे, ओकर हाथ म झूला फंदा हे। ए पर लाइट के कारण अच्छा से दिखत नहीं हे। त झूलत हे, एती बर एदे परी बैठे हे। हाँ। अउ लल्ला झूल डरिस एदे। संगवारी हो, मैं बैठ गया झूले बर। टूट टाट जाही त गए ले नक दे ना, बैठे रहो, बैठे रहो, लत्ते ले बैठे रहो, झूले दे। बाबू। त एदे संगवारी, हमन ह अपू गार्डन के सामने में जस्ट चौपाटी लगे ते में आ रहे। त एदे मंचूरियन पैक करा लिए हन और हम, मैं और मौसी खाए भी हन। और लल्ला परी मन चल दिस, छोटी आगे आगे, ओमन बाइक में चल दिस हे लल्ला परी मन, त ओखर लिए पैक करवा लिए हन। और अब जात हन हमन ह घर फिर पैदल पैदल। हाँ। त एदे संगवारी हो, घर आ गेन हमन, जस्ट अभी आए हवन। और एदे मन आगे पहले से, लेकिन एमन कुछ खाए नहीं रहिसे, त एखर बर एदे लेके आए हन हमन ह। मंचूरियन खात हे एमन ह, लल्ला परी अउ ओमन। तो चला, अब सीधा आप मन से थोड़ा देर के बाद मिलबो। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। रितु साहू के जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे। और संगवारी हो, पिंकी और नंद के आज एनिवर्सरी हे, तो ओमन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे।